मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। अज्ज ओह् ध्याड़ा आई गै गेआ जेह्दा अस सब्भै फरवरी थमां इंतजार करा करदे हे। में मन की बात दे माध्यम कन्नै इक बारी फ्ही तुं'दे दरम्यान, अपने परोआर दे सदस्यें दे दरम्यान आया। इक बड़ी प्यारी जनेही उक्ति ऐ, "इति विदा पुनर्मिलनाय।" एह्दा मतलब बी उन्ना गै प्यारा ऐ। में विदा लैन्ना, फ्ही मिलने आस्तै। इस्सै भावना कन्नै में फरवरी च तुसें गी आखेआ हा जे चुनांऽ दे नतीजें परैंत फ्ही मिलगा। ते अज्ज मन की बात दे कन्नै में तुं'दे दरम्यान फ्ही हाजर आं। मेद ऐ तुस सब्भै खरे होगे, घरै च सभनें दी सेह्त खरी होग। ते हून ते बरसात बी I गेई ऐ, ते जिसलै बरसात औंदी ऐ तां मन बी नंद कन्नै भरोची जंदा ऐ। अज्जै थमां फ्ही इक बारी अस मन की बात च ऐसे देशवासियें दी चर्चा करगे जेह्ड़े अपने कम्में राहें समाज च, देशै च बदलाव आह्ना करदे न। अस चर्चा करगे साढ़ी सग्गोसार संस्कृति दी, गौरवशाली इतिहास दी ते विकसित भारत दे प्रयास दी। साथियो, फरवरी थमां लेइयै हुनै तगर जिसलै बी म्हीने दा अखीरला ऐतवार औने आह्ला होंदा हा, उसलै मिगी तुं'दे कन्नै होने आह्ले इस संवाद दी बड़ी कमी मसूस होंदी ही। पर मिगी एह् दिक्खियै बड़ा खरा बी लग्गा जे इ'नें म्हीनें च तुसें लोकें मिगी लक्खां बद्धे संदेश भेजे। मन की बात रेडियो प्रोग्राम भामें गै किश म्हीने बंद रेहा होऐ, पर मन की बात दी जेह्ड़ी भावना ऐ, देशै च, समाज च हर दिन खरे कम्म, निस्वार्थ भावना कन्नै कीते गेदे कम्म, समाज पर सकारात्मक असर पाने आह्ले कम्म लगातार चलदे रौह्न। चुनांऽ दियें खबरें बश्कार पक्क गै मनै गी छूही जाने आह्ली ऐसी खबरें बक्खी तुं'दा ध्यान गेआ होग। साथियो, में अज्ज देशवासियें गी धन्नवाद बी करना जे उ'नें साढ़े संविधान ते मुल्ख दियें लोकतांत्रिक बवस्थाएं पर अपना अनत्रुट्ट विश्वास दोहराया ऐ। 24 दा चुनांऽ दुनिया दा सभनें शा बड्डा चुनांऽ हा। दुनिया दे कुसै बी मुल्ख च इन्ना बड्डा चुनांऽ कदें नेईं होआ, जेह्दे च 65 करोड़ लोकें वोट पाए न। में चुनांऽ आयोग ते मतदान दी प्रक्रिया कन्नै जुड़े दे हर व्यक्ति गी एह्दे लेई बधाई दिन्ना। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज 30 जून दा एह् ध्याड़ा बड़ा गै म्हत्तवपूर्ण ऐ। इस दिनै गी साढ़े आदिवासी भ्राऽ भैन हूल दिवस दे रूपै च मनांदे न। एह् ध्याड़ा वीर सिद्धो कान्हू दे अदम्य साहस कन्नै जुड़े दा ऐ, जिनें विदेशी शासकें दे अत्याचार दा तगड़ेयाई कन्नै बरोध कीता हा। वीर सिद्धो कान्हू होरें ज्हारें बद्धे संथाली साथियें गी इकजुट करियै अंग्रेजें दा जी जान कन्नै मकाबला कीता। ते जानदे ओ, एह् कदूं होआ हा? एह् होआ हा 1855 च, यानी एह् 1857 च भारत दे पैह्ले स्वतंत्रता संग्राम थमां बी 2 ब'रे पैह्ले होआ हा। तदूं झारखंड दे संथाल परगना च साढ़े आदिवासी भ्राएं भैनें विदेशी शासकें खलाफ थेहार चुक्की लैते हे। साढ़े संथाली भ्राएं भैनें पर अंग्रेजें बड़े सारे जुल्म कीते हे। उं'दे पर केईं किस्मै दियां बंदिशां बी लाई दित्तियां हियां। इस संघर्ष च अद्भुत वीरता दसदे होई वीर सिद्धो ते कान्हू शहीद होई गे। झारखंड दी धरतै दे इ'नें अमर सपूतें दा बलिदान अज्ज बी देशवासियें गी प्रेरित करदा ऐ। आओ सुनने आं संथाली भाशा च इ'नेंगी समर्पित इक गीत दा अंश। ᱥᱤᱫᱟᱹ ᱠᱟᱹᱱᱦᱩ ᱦᱩᱞ ᱵᱚᱭᱦᱟ ᱢᱟᱱᱟᱣᱮ ᱵᱚᱱ 30 ᱡᱩᱱ ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱟᱨᱟᱝ ᱦᱩᱞ ᱫᱚ ᱥᱟᱱᱛᱟᱞ ᱦᱩᱞ ᱠᱟᱱ᱾ ᱥᱟᱱᱛᱟᱞ ᱦᱩᱞ ᱫᱚ ᱟᱸᱫᱳᱲ ᱞᱮᱱᱟ, ᱤᱝᱨᱮᱡᱽ ᱠᱟᱹᱱᱩᱱ ᱵᱷᱟᱸᱜᱚᱲ ᱞᱮᱱᱟ, ᱡᱚᱢᱤ ᱵᱟᱧᱪᱟᱣ SPT act ᱞᱟᱹᱜᱩᱭᱮᱱᱟ᱾ ᱡᱟᱸᱜᱟ ᱨᱮ ᱯᱟᱹᱭᱜᱟᱱ ᱥᱟᱰᱮ ᱠᱟᱱ ᱡᱷᱟᱢ ᱡᱷᱟᱢ, ᱦᱩᱞ ᱠᱚ ᱦᱩᱞ ᱞᱮᱫ ᱵᱚᱭᱦᱟ ᱦᱩᱞᱮ ᱦᱩᱞᱮ᱾ मेरे प्यारे साथियो, जेकर में तुसेंगी पुच्छां जे दुनिया दा सभनें शा अनमुल्ला रिश्ता केह्ड़ा होंदा ऐ, तां तुस पक्क गै आखगे, मां। साढ़े सभनें दे जीवन च मां दा दर्जा सभनें शा उच्चा होंदा ऐ। मां हर दुख बर्दाश्त करियै बी अपने बच्चे दा पालन पोशन करदी ऐ। हर मां अपने बच्चे पर हर प्यार लुटांदी ऐ। जन्म देने आह्ली मां दा एह् प्यार साढ़े सभनें पर इक कर्जे आह्ला लेखा होंदा ऐ, जिसी कोई चुकाई नेईं सकदा। में सोचा करदा हा, अस मां गी किश देई ते सकदे नेईं, पर होर किश करी सकने आं क्या? इस्सै सोच चा इस ब'रे विश्व पर्यावरण दिवस पर इक खास अभियान शुरू कीता गेआ ऐ। इस अभियान दा नांऽ ऐ एक पेड़ माँ के नाम। में बी इक बूह्टा अपनी मां दे नांऽ लाया ऐ। में सभनें देशवासियें गी, दुनिया दे सभनें मुल्खें दे लोकें गी एह् अपील कीती ऐ जे अपनी मां दे कन्नै मिलियै जां उं'दे नांऽ पर इक बूह्टा जरूर लाओ। ते मिगी एह् दिक्खियै बड़ी खुशी ऐ जे मां दे चेते च जां उं'दे सम्मान च रुक्ख-बूह्टे लाने दा अभियान तेजी कन्नै अगड़ा बधा करदा ऐ। लोक अपनी मां दे कन्नै जां फ्ही उं'दी फोटो दे कन्नै रुक्ख-बूह्टा लाने दियें तस्वीरें गी सोशल मीडिया पर सांझा करा करदे न। हर कोई अपनी मां आस्तै पेड़ ला करदा ऐ, भामें ओह् अमीर होऐ जां गरीब, भामें ओह् कम्मकाजी महिला होऐ जां गृहिणी। इस अभियान ने सभनें गी मां दे प्रति अपना प्यार जताने दा बरोबर मौका दित्ता ऐ। ओह् अपनी तस्वीरें गी #PlantForMother ते #एक पेड़ माँ के नाम एह्दे कन्नै सांझा करियै दूएं गी प्रेरित करा करदे न। साथियो, इस अभियान दा इक होर लाह् होग। धरती बी माता दे बरोबर साढ़ा ख्याल रखदी ऐ। धरती माता गै साढ़े सभनें दे जीवन दा आधार ऐ। इस करियै साढ़ी बी जिम्मेदारी ऐ जे अस धरती माता दा बी ख्याल रखचै। मां दे नांऽ पेड़ लाने दे अभियान कन्नै अपनी मां दा सम्मान ते होग गै होग, धरती माता दी बी राखी होग। पिछले इक द्हाके च भारत च सभनें दे जतन कन्नै जंगली इलाकें दा बड़ा मता विस्तार होआ ऐ। अमृत महोत्सव दे दरान मुल्ख भरै च 60,000 शा मते अमृत सरोवर बी बनाए गे न। हून असें इ'यां गै मां दे नांऽ पर पेड़ लाने दे अभियान गी रफ्तार देनी ऐ। मेरे प्यारे देशवासियो, देशै दे बक्ख-बक्ख हिस्सें च बरसात तेजी कन्नै अपना रंग बखेरा करदी ऐ ते बरखा दे इस मौसम च सभनें दे घरै च जेह्ड़ी चीज दी खोज शुरू होई गेई ऐ, ओह् ऐ छतरी। मन की बात च अज्ज में तुसें गी इक खास किस्मै दी छतरियें दे बारे च दस्सना चाह्न्नां। एह् छतरियां त्यार होंदियां न साढ़े केरल च। उ'आं ते केरल दी संस्कृति च छतरियें दा खास म्हत्तव ऐ। छतरियां उत्थै केईं परंपराएं ते विधि-विधान दा अहम हिस्सा होंदियां न। ते में जेह्ड़ी छतरी दी गल्ल करा करना, ओह् न कारथुम्बी छाते, ते इ'नेंगी त्यार कीता जंदा ऐ केरल दे अट्टापडी च। एह् रंग-बरंगी छतरियां बड़ी शानदार होंदियां न ते खासियत ऐ, इ'नें छतरियें गी केरल दियां साढ़ी आदिवासी भैनां त्यार करदियां न। अज्ज मुल्ख भरै च इ'नें छतरियें दी मंग बधा करदी ऐ। इं'दी आनलाइन बिक्री बी होआ करदी ऐ। इ'नें छतरियें गी वट्टालक्की सहकारी कृषि सोसाइटी दी दिक्ख-रिक्ख हेठ बनाया जंदा ऐ। इस सोसाइटी दा नेतृत्व साढ़ी नारी शक्ति दे कोल ऐ। महिलाएं दे नेतृत्व च अट्टापडी दे आदिवासी समुदाय ने उद्यम कारखानादारी दी अनोखी मिसाल पेश कीती ऐ। इस सोसाइटी ने इक बैम्बू हैंडीक्राफ्ट यूनिट दी बी स्थापना कीती ऐ। उ'नें लोक इक रिटेल आउटलेट ते इक पारंपरिक कैफे खोलने दी त्यारी च बी हैन। इं'दा मकसद छड़ा अपनी छतरी ते होर उत्पाद बेचना गै नेईं, सगुआं एह् अपनी परंपरा, अपनी संस्कृति कन्नै बी दुनिया गी वाकफ करोआ करदे न। अज्ज कारथुम्बी छतरियां केरल दे इक लौह्के जनेह् ग्रां थमां लेइयै मल्टीनैशनल कंपनियें तगर दा सफर पूरा करा करदियां न। लोकल लेई वोकल होने दी एह्दे शा बेहतरीन मिसाल होर केह् होग? मेरे प्यारे देशवासियो, अगले म्हीने इस समें तगर पेरिस ओलंपिक शुरू होई चुके दे होङन। मिगी विश्वास ऐ जे तुस सब्भै बी ओलंपिक खेड्डें च भारती खडारियें दा जोश बधाने दा इंतजार करा करदे होगे। में भारती दल गी ओलंपिक खेड्डें दी मतियां-मतियां शुभकामनां दिन्ना। साढ़े सभनें दे मनै च टोक्यो ओलंपिक दियां यादां अजें बी ताजियां न। टोक्यो च साढ़े खडारियें दे प्रदर्शन ने हर भारती दा दिल जित्ती लैता हा। टोक्यो ओलंपिक दे बाद थमां गै साढ़े एथलीट पेरिस ओलंपिक दी त्यारियें च जी जान कन्नै जुटे दे हे। सभनें खडारियें गी रलाई देचै तां इ'नें सभनें करीब 900 अंतर्राश्ट्री मुकाबलें च हिस्सा लैता ऐ। एह् बड़ी बड्डी गिनतरी ऐ। साथियो, पेरिस ओलंपिक च तुसें गी किश चीजां पैह्ली बारी दिक्खने गी लभङन। निशानेबाजी च साढ़ी खडारियें दी प्रतिभा निखरियै सामने आवा करदी ऐ। टेबल टेनिस च मर्दें ते महिलाएं दौनें दियां टीमां क्वालीफाई करी चुकी दियां न। भारती शाटगन टीम च साढ़ी शूटर धियां बी शामल न। इस बारी कुश्ती ते घुड़सवारी च साढ़े दल दे खडारी ओकड़ी श्रेणियें च बी मुकाबला करङन, जिंदे च पैह्ले ओह् कदें शामल नेईं रेह्। एह्दे शा तुस एह् अंदाजा लाई सकदे ओ जे इस बारी असेंगी खेड्डें च बक्खरे स्तर दा रोमांच नजरी औग। तुसेंगी ध्यान होग, किश म्हीने पैह्ले वर्ल्ड पैरा एथलैटिक्स चैंपियनशिप च साढ़ी बेहतरीन कारकर्दगी रेही ऐ। उत्थें गै शतरंज ते बैडमिंटन च बी साढ़े खडारियें परचम लहराया ऐ। हून पूरा देश एह् मेद करा करदा ऐ जे साढ़े खडारी ओलंपिक्स च बी बेहतरीन प्रदर्शन करङन। इ'नें खेड्डें च तगमे बी जित्तगे ते देशवासियें दा दिल बी जित्तगे। औने आह्ले दिनें च मिगी भारती दल कन्नै मलाटी दा मौका बी मिलने आह्ला ऐ। में तुं'दी तरफा उं'दा उत्साह पक्क गै बधांग। ते हां, इस बारी साढ़ा हैशटैग चीयर फॉर भारत ऐ। इस हैशटैग दे राहें असें अपने खडारियें गी चीयर करना ऐ, उं'दा जोश बधांदे रौह्ना ऐ। तां लैह् गी बनाई रक्खो, तुं'दी एह् लैह् भारत दा जादू दुनिया गी दस्सने च मदाद करोग। मेरे प्यारे देशवासियो, में तुं'दे सभनें लेई इक निक्की हारी ऑडियो क्लिप प्ले करा करना। रेडियो कुवैत FM 93.3 से हिंदी शो नमस्ते कुवैत। एक ऐसा कार्यक्रम जिसमें हम बात करेंगे कुवैत भारत संबंध के बारे में, कुवैत भारत संस्कृति के बारे में और उस रिश्ते के बारे में जो दोनों देशों को अलग-अलग क्षेत्रों में जोड़ता है। इस रेडियो कार्यक्रम गी सुनियै तुस बी हैरानगी च पेई गे ना? तां आओ, तुसें गी एह्दे पिच्छे दी पूरी गल्ल दस्सने आं। दरअसल एह् कुवैत रेडियो दी इक प्रसारण दी क्लिप ऐ। हून तुस सोचगे जे गल्ल होआ करदी ऐ कुवैत दी, तां उत्थै हिंदी कुत्थुआं आई गेई? दरअसल कुवैत सरकार ने अपने नैशनल रेडियो पर इक खास कार्यक्रम शुरू कीता ऐ, ते ओह् बी हिंदी च। कुवैत रेडियो पर हर ऐतवारें एह्दा प्रसारण अद्धे घैंटे आस्तै कीता जंदा ऐ। एह्दे च भारती संस्कृति दे बक्ख-बक्ख रंग शामल होंदे न। साढ़ी फिल्में ते कला जगत कन्नै जुड़ी दियां चर्चां उत्थें भारती समुदाय च बड़ी लोकप्रिय न। मिगी ते इत्थें तगर दस्सेआ गेआ ऐ जे कुवैत दे मकामी बसनीक बी एह्दे च बड़ी दिलचस्पी लै करदे न। में कुवैत दी सरकार ते उत्थें दे लोकें दा दिलै कन्नै धन्नवाद करना जिनें एह् शानदार पैह्ल कीती ऐ। साथियो, अज्ज दुनिया भरै च साढ़ी संस्कृति दा जिस चाल्ली गौरवगान होआ करदा ऐ, ओह्दे कन्नै केह्ड़े भारती गी खुशी नेईं होग? हून जि'यां तुर्कमेनिस्तान च इस ब'रे मई च उत्थूं दे राश्ट्री कवि हुंदी 300मीं जन्म जयंती मनाई गेई। इस मौके पर तुर्कमेनिस्तान दे राश्ट्रपति होरें दुनिया दे 24 मशहूर कवियें दियें प्रतिमाएं परा पर्दा गुआड़ेआ। इं'दे चा इक प्रतिमा गुरुदेव रविंद्रनाथ टैगोर जी हुंदी बी ऐ। एह् गुरुदेव हुंदा सम्मान ऐ, भारत दा सम्मान ऐ। इस्सै चाल्ली जून दे म्हीने च द'ऊं कैरिबियाई मुल्ख, सूरीनाम ते सेंट विंसेंट एंड ग्रेनाडीन्स ने अपने भारती विरसे दा पूरे जोश ते उत्साह दे कन्नै जश्न मनाया। सूरीनाम च हिंदुस्तानी समुदाय हर ब'रे 5 जून गी इंडियन अराइवल डे ते प्रवासी दिन दे रूप च मनांदा ऐ। इत्थै ते हिंदी दे कन्नै गै भोजपुरी बी बड़ी बोल्ली जंदी ऐ। सेंट विंसेंट एंड ग्रेनाडीन्स च रौह्ने आह्ले साढ़े भारती मूल दे भ्राएं-भैनें दी गिनतरी बी करीब 6000 ऐ। उ'नें सभनें गी अपनी विरासत उप्पर बड़ा गर्व ऐ। 1 जून गी इ'नें सभनें इंडियन अराइवल डे जेह्ड़ी धूमधाम कन्नै मनाया, ओह्दे कन्नै उं'दी एह् भावना साफ झलकदी ऐ। दुनिया भरै च भारती विरासत ते संस्कृति दा जिसलै ऐसा विस्तार नजरी औंदा ऐ, तां हर भारती गी गर्व होंदा ऐ। साथियो, इस म्हीने पूरी दुनिया ने 10वें योग दिवस गी पूरे जोश ते उमंग दे कन्नै मनाया ऐ। में बी जम्मू कश्मीर दे श्रीनगर च आयोजित योग कार्यक्रम च शामल होआ हा। कश्मीर च युवाएं दे कन्नै-कन्नै धियें-भैनें बी योग दिवस च बधी-चढ़ियै हिस्सा लैता। जि'यां-जि'यां योग दिवस दा आयोजन अग्गें बधा करदा ऐ, नमें-नमें रिकार्ड बना करदे न। दुनिया भरै च योग दिवस ने केईं शानदार उपलब्धियां हासल कीतियां न। सऊदी अरब च पैह्ली बारी इक महिला अल हनौफ साद जी होरें सांझे योगा प्रोटोकॉल दी अगुवाई कीती। एह् पैह्ली बारी ऐ जिसलै कुसै सऊदी महिला ने योग दे कुसै मुक्ख सत्र दरान निर्देश दित्ते होन। मिस्र च ऐकती योग दिवस उप्पर इक फोटो कंपीटिशन दा आयोजन कीता गेआ। नील नदी दे कंढे, लाल सागर दे कंढें पर ते पिरामिडें दे सामने योग करदे लक्खां बद्धे लोकें दियां तस्वीरां बड़ी लोकप्रिय होइयां। अपनी संगे मरमर कन्नै बनी दियें बुद्ध दियें मूर्तियें आस्तै मशहूर म्यांमार दा मारा विजया पैगोडा कॉम्प्लेक्स दुनिया च मशहूर ऐ। इत्थें बी 21 जून गी शानदार योग सत्र दा आयोजन होआ। बहरीन च दिव्यांग बच्चें लेई इक खास कैंप दा सरिस्ता कीता गेआ। श्रीलंका च यूनेस्को विरासती थाह्‌र लेई मशहूर गॉल फोर्ट च बी इक यादगार योग सत्र होआ। अमरीका दे न्यूयार्क च आब्जर्वेशन डैक पर बी लोकें योग कीता। मार्शल टापुएं पर बी पैह्‌ली बारी बड्डे स्तर पर होए दे योग दिवस दे कार्यक्रम च इत्थूं दे राष्ट्रपति जी होरें बी हिस्सा लैता। भूटान दे थिम्पू च बी इक बड्डा योग दिवस दा कार्यक्रम होआ, जेह्‌दे च मेरे दोस्त प्रधानमंत्री टोबगे बी शामल होए। यानी दुनिया दे कोने-कोने च योग करदे लोकें दे शानदार दक्ख असें सभनें दिक्खे। में योग दिवस च हिस्सा लैने आह्‌ले सभनें साथियें दा दिलै कन्नै आभार व्यक्त करना। मेरी तुसें गी इक परानी गुजारिश बी रेही ऐ। असें योग गी छड़ा इक दिनै दा अभ्यास नेईं बनाना ऐ। तुस नियमित रूप कन्नै योग करो, एह्‌दे नै तुस अपने जीवनै च सकारात्मक बदलावें गी पक्क गै मसूस करगे। साथियो, भारत दे किन्ने गै उत्पाद न जिं'दी दुनिया भरै च बड़ी मंग ऐ। ते जिसलै अस भारत दे कुसै मकामी उत्पाद गी आलमी सतह तोड़ी पुजदा दिक्खने आं, तां गर्व कन्नै भरोची जाना सुभाविक ऐ। नेहा गै इक उत्पाद ऐ अराकू काफी। अराकू काफी आंध्र प्रदेश दे अल्लूरी सीताराम राजू जिले च बड़ी बड्डी मात्रा च पैदा होंदी ऐ। एह् अपने बड़े मते सोआद ते खुशबू आस्तै जानी जंदी ऐ। अराकू काफी दी खेती कन्नै करीब 1.5 लक्ख आदिवासी परोआर जुड़े दे न। अराकू काफी गी नमीं उंचाई देने च गिरिजन कोआपरेटिव दी बड़ी बड्डी भूमिका रेही ऐ। इ'न्नै इत्थूं दे करसान भ्राएं-भैनें गी किट्ठे आह्‌नने दा कम्म कीता ते उ'नेंगी अराकू काफी दी खेती लेई प्रोत्साहन दित्ता। एह्‌दे कन्नै इ'नें करसानें दी कमाई बी बड़ी बधी गेई ऐ। एह्‌दा मता लाह् कोंडा डोरा आदिवासी समुदाय गी बी थ्होआ ऐ। कमाई दे कन्नो-कन्नी उ'नेंगी सम्मान दा जीवन बी मिला करदा ऐ। मिगी चेता ऐ जे इक बारी विशाखापत्तनम च आंध्र प्रदेश दे मुक्खमंत्री चंद्रबाबू नायडू गारू हुंदे कन्नै मिगी इस काफी दा सोआद लैने दा मौका मिलेआ हा। एह्‌दे सोआद दी ते पुच्छो गै नेईं, कमाल दी होंदी ऐ एह् काफी। अराकू काफी गी केईं वैश्विक अवार्ड मिले दे न। दिल्ली च होए दे जी20 शिखर सम्मेलन च बी काफी छाई दी ही। तुसें गी जिल्लै बी मौका मिलै, तुस बी अराकू काफी दा नंद पक्क गै लैओ। साथियो, मकामी उत्पादें गी वैश्विक बनाने च साढ़े जम्मू कश्मीर दे लोक बी पिच्छे नेईं हैन। पिछले म्हीने जम्मू कश्मीर ने जो करी दस्सेआ ऐ, ओह् मुल्ख भरै दे लोकें लेई बी इक मिसाल ऐ। इत्थें दे पुलवामा थमां स्नो पीस दी पैह्‌ली खेप लंदन भेजी गेई। किश लोकें गी एह् विचार आया जे कश्मीर च उग्गने आह्‌ली एग्जॉटिक सब्जियें गी की नेईं दुनिया दे नक्शे पर आह्‌न्नेआ जा। बस फ्ही केह् हा? चकूरा ग्रां दे अब्दुल राशीद मीर जी एह्‌दे लेई सभनें शा पैह्‌ले अग्गें आए। उ'नें ग्रां दे होरनें करसानें दी जिमीं गी किट्ठे मलाइयै स्नो पीस उगाने दा कम्म शुरू कीता ते दिखदे गै दिखदे स्नो पीस कश्मीर थमां लंदन तगर पुज्जन लगी पे। इस कामयाबी ने जम्मू कश्मीर दे लोकें दी समृद्धि लेई नमें भित्त खोह्‌ल्ले न। साढ़े देशै च नेह् अनोखे उत्पादें दी कमी नेईं ऐ। तुस ऐसे उत्पादें गी #MyProductsMyPride दे कन्नै पक्क गै सांझे करो। में इस विशे पर औने आह्‌ले मन की बात च बी चर्चा करगा। मम प्रियाः देशवासिनः, अद्य अहं किञ्चित् चर्चा संस्कृतभाषायाम् आरम्भे। तुस सोचा करदे होगे जे मन की बात च चानचक्क संस्कृत च की बोला करना? एह्‌दी वजह ऐ अज्ज संस्कृत कन्नै जुड़े दा इक खास मौका। अज्ज 30 जून गी आकाशवाणी दा संस्कृत बुलेटिन अपने प्रसारण दे 50 ब'रे पूरे करा करदा ऐ। 50 ब'रें थमां लगातार इस बुलेटिन ने किन्ने गै लोकें गी संस्कृत कन्नै जोड़ी रक्खेआ ऐ। में ऑल इंडिया रेडियो परोआर गी बधाई दिन्ना। साथियो, संस्कृत दी प्राचीन भारती ज्ञान ते विज्ञान दी तरक्की च बड्डी भूमिका रेही ऐ। अज्जै दे समें दी मंग ऐ जे अस संस्कृत गी सम्मान बी देचै ते उसी अपने रोजमर्रा दे जीवनै च बी जोड़चै। अजकल नेहा गै इक जतन बेंगलुरु च केईं होर लोक करा करदे न। बेंगलुरु च इक पार्क ऐ, कब्बन पार्क। इस पार्क च इत्थूं दे लोकें इक नमीं परंपरा शुरू कीती ऐ। इत्थें हफ्तें च इक दिन हर ऐतवारें बच्चे, नौजवान ते बजुर्ग आपूं चैं संस्कृत च गल्ल करदे न। इन्ना गै नेईं, इत्थें वाद-विवाद दे केईं सत्र बी संस्कृत च गै आयोजित कीते जंदे न। इंदी इस पैह्ल दा नांऽ ऐ संस्कृत वीकेंड। एह्दी शुरुआत इक वैबसाइट दे राहें समष्टि गुब्बी जी होरें कीती ही। किश दिनें पैह्ले गै शुरू होए दा एह् जतन बेंगलुरु वासियें बश्कार दिखदे गै दिखदे बड़ा लोकप्रिय होई गेआ ऐ। जेकर अस सब्भै इस चाल्ली दे जतनें कन्नै जुड़चै, तां असेंगी दुनिया दी इन्नी प्राचीन ते वैज्ञानिक भाशा थमां मता किश सिक्खने गी मिलग। मेरे प्यारे देशवासियो, मन की बात दे इस एपिसोड च तुं'दे कन्नै जुड़ना बड़ा खरा रेहा। हून एह् सिलसिला फ्ही पैह्ले आह्ला लेखा चलदा रौह्ग। हुनै थमां इक हफ्ते परैंत पवित्र रथ यात्रा दी शुरुआत होन जा करदी ऐ। मेरी कामना ऐ जे महाप्रभु जगन्नाथ हुंदी किरपा सभनें देशवासियें पर सदा बनी दी र'वै। अमरनाथ यात्रा बी शुरू होई गेदी ऐ ते अगले किश दिनें च पंढरपुर वारी बी शुरू होने आह्ली ऐ। में इ'नें यात्राएं च शामल होने आह्ले सभनें श्रद्धालुएं गी शुभकामनां दिन्ना। अग्गें कच्छी नववर्ष आषाढ़ी बीज दा ध्यार बी ऐ। इ'नें सभनें पर्व ध्यारें लेई बी तुसें सभनें गी मतियां मतियां शुभकामनां। मिगी विश्वास ऐ जे सकारात्मकता कन्नै जुड़े दे जन भागीदारी दे नेह् जतनें गी तुस मेरे कन्नै पक्क गै सांझे करदे रौह्गे। में अगले म्हीने तुं'दे कन्नै फ्ही जुड़ने दा इंतजार करा करना। तदूं तगर तुस अपना बी, अपने परोआर दा ध्यान रक्खो। मता मता धन्नवाद। नमस्कार।